पूजा विधि केर बरसबीर, सामान्य काल केर तीसरा एतवार, जनवरी महीना केर 24 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 1 वचन संख्या 14 से 20 तक। योहन केर धराई जाल पाछे यीशु गलीलिया आलाइन और ये कह के ईश्वर के सुसमाचार प्रचार करते रहलाइन, समय पूरा हो जाहे, ईश्वर के राज पासे आई जाहे, पछतावा करा और सुसमाचार में विश्वास करा। यीशु गलीलिया के समुद्र किनारे हुई के जाए बेरा सिमोन और उकर भाई अंद्रेयस के देखलाइन। उमान समुद्र में जाल फेंकत रहाएं, कारण कि उमान क्यों रहाएं। यीशु मन के कहलाएं, मोर पीछे आवा, मोय तोहरे मन के आदमी माना के धरैया बनाबो। और तुरथे उमान अपन जाल छोड़ के यीशु के गुड़िया लाइन। तनिक आगे जाल से यीशु जबेदी के बेटा याकूब और उकर भाई जोहन के देखलाएं। वो मन डोंगा में अपन जाल मरम्मत करात रहाएं। यीशु उमान के वहे खन बोलालाइन। उमान अपन आबा जबेदी के मजूरी करैया मन संगे डोंगा में छोड़ के उके गुड़िया लाइन। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया हेको मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है कि यीशु के पहला चेला मान लेके हमरे मन दुनिया में ईश्वर के राज फैलायक लगिन बोलाल जाइल और चेला मन लेके हमरे के हों ये बुलाहट के त्याग के भावना से पूरा करे चाहिए। छोटका आकार में कहबो हले ईश्वर के राज ठहरायक लगिन यीशु के बुलाहट और मिशन भार। ईश्वर के राज ठहरायक लगिन यीशु के बुलाहट और मिशन भार। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ अनुसार हेरोद राजा जोहन बपतिस्ता के गिरफ्तार करल पाछे यीशु गलीलिया एरिया में ईश्वर के सुसमाचार यानी खुश खबर प्रचार करे शुरू कर लाइन। हमर लगिन यीशु के देवल खुशी के खबर का है के? खुशी के खबर ये है के यीशु के द्वारा चाहे हमर मझे उकर आवेग से आबा ईश्वर के बेसीमा और बिना शर्त के प्यार के शासन हमार पास से आई जाहे। यह के यीशु ईश्वर के राज तोहर पासे आई जाहे कहे। वचन संख्या 15 अध्याय 1 में यीशु के आवेग से यीशु के आवे के आगे ईश्वर के प्यार मानवा मन के उतना पासे नहीं रहे, कारण कि वो का प्यार मनुष्य के रूप नहीं धैर रहे। ईश्वर के बेटा जब मनुष्य बदलाए तब ईश्वर पर से कराल बहुत बरस के लंबा तैयारी यानी पुराना नियम में कराल सब तैयारी अंत होलक। जब यीशु आई गलाई तब उकर जरिए ईश्वर के राज धरती में ठहरा के समय पूरा होला। सेकर से यीशु का है समय पूरा हो जाए। सेकर से आज के पाठ में यीशु अपन पूरा शिक्षा काम मन के मुख्य विषय चाहे सारांश बताएं, वो विषय है कि समय पूरा हो जाए, ईश्वर के राज पासे आई जाए। मार्कुस अध्याय 1 वचन संख्या 15। जरूर यीशु के जरिए आबा ईश्वर के बेसीमा प्यार के शासन हमार माझे हमार एकदम पासे आई जाए। मागर वो के ग्रहण करे लगिन, वो के अपनाए लगिन हमरे के का करे चाहिए? दुई ठू शर्त है और दुई ठू डहर में ही ठेका है। पहला पछतावा करे चाहिए, दूसरा यीशु के सुसमाचार में विश्वास करे चाहिए। पछतावा करे चाहिए और सुसमाचार में विश्वास करे चाहिए। ये दुयो विषय के बीच एकदम नजदीक संबंध आहे। सुसमाचार में विश्वास करे। कहले प्रेरितों का धर्म सा राटेक ना लगे, चाहे बाइबल में लिखल सब बात ऊपर मैं विश्वास करत हूँ के आंख लूम के काहे ना लगे। सुसमाचार में विश्वास करे के माने है के सुसमाचार के धारा में चले, यानी दुनियादारी चाल और धारा के छोड़ के यीशु के बताल सुसमाचार के डहर यानी सच्चा प्रेम के डहर में चले हिटेक। जब हमरे सुसमाचार के डहर में हिटेक चेष्टा करिल तब महसूस करिल कि हमार जीव भीतरे और हमार दुनिया में अनेक कचड़ा है, पाप, बुराई, स्वार्थ, दुर्नीति इत्यादि के कचड़ा है। ये कचड़ा के बढ़नाए के जब तक नहीं फेंकिल तब तक ईश्वर के प्रेम हमार ऊपरे राइज नहीं करे, उल्टा स्वार्थ के शासन हमार ऊपरे जारी रही। सेकर से अगर ईश्वर के राइज में ढुके खोजिल भले यीशु के देवल न्योता ग्रहण करे चाहिए, यानी जीवन के सुधराए पछतावा करे और यीशु पर गाढ़ विश्वास करे और वकर सुसमाचार के हमार जीवन के लक्ष्य बनाए चाहिए। अगर हमरे सुसमाचार ऊपर पुख्ता विश्वास करे बोले दुनियादारी रास्ता, पाप और बुराई के रास्ता के छोड़ के ईश्वर के निरंग प्यार के छत्तर छाया में आवे एकदम जरूरी है। अगर हमरे सुसमाचार ऊपर पुख्ता विश्वास करें फले दुनियादारी रास्ता, पाप और बुराई के रास्ता के छोड़ के ईश्वर के निरंग प्यार के छत्तर छाया में आवे एकदम जरूरी है। कारण कि जहां पाप और स्वार्थ है तहां ईश्वर राज करे नहीं पारे। अगर हमरे सुसमाचार के मूल्य मन के आधार में चाले खोजिल फले अपन मन के, अपन दिल के, मनोभाव के, जिये ढंग के उकर धारा में कुछ ना कुछ बदलाए चाहिए। यह के कहें पछतावा चाहे मन फिराव। सुसमाचार के आधार में पेश लेके चाले चेष्टा कर ले, ई जनायल की हमार में जे स्वार्थ और दुनिया में जे बुराइया है से ईश्वर के प्रेम के पूरा पूरी अनुभव करे लगे बहुत बड़का बाधा है के ये दुयो ईश्वर विरोधी शक्ति ऊपर जीते और ईश्वर के प्रेम में चालेक लगिन हमरे के पछतावा के रास्ता के अपनाए पड़े। सेकर से सब खान अपने के पूछे चाहिए, ये खान मोर ऊपरे, ये खान मोर ऊपरे, मोर परिवार और समाज ऊपरे स्वार्थ के राइज चलाते कि प्रेम के राइज? असल राइज करैया के है काई, ईश्वर की शैतान, भलाई की बुराई, कौन राइज चलाते? आज के पाठ के दूसरा भाग में संत मार्कुस यीशु के पहला चार जन चेला मन के बुलाहट के बारे लिखे। वो मन रहा सिमन पतरस, अंद्रेयस, याकूब और जोहन। फिर ईश्वर के राइज और चेला मन के बुलाहट के बीच नजदीक संबंध है। यीशु चेला मन के का लगिन बोला लाई, का लगिन बोला लाई, ईश्वर के राइज में आदमी मन के लाने के लगे, ईश्वर के राइज के आदमी मन के माझे ठहराए के लगे, स्थापित करे के लगे। इके आइश के सुसमाचार में यीशु माछरी धरे के भाषा व्यवहार कह के कहें, वो कहें मोर पाछे मोर पीछे चाइल आवा, मोय तोहरे के आदमी मना के धरैया बनाबो, तोहरे मोर पीछे चाइल आवा, मोय तोहरे के आदमी मन के धरैया बनाबो। मार्कुस अध्याय 1 वचन संख्या 17। इकर माने यखन तक तोहरे खाली मछली मन के धरत रहा और जाल में मछली मन के खींचात रहा, यखन से मोय तोहरे के आदमी मन के स्वार्थ से प्रेम बटे लाने, बुराई से भलाई बटे लाने, आने से मेल मिलाप बटे और अशांति से शांति बटे खींचे के भार सोइंपु देवात हो। जेनियर क्यों टमान मछली के जाल में खींच लाने चाहे जमा करें, वो है लेके तोहरे ईश्वरीय राइज के जाल में आदमी मन के एक प्रेम रूपी समाज में जमा करबा, ये प्रेम रूपी समाज के गठन करबा और यह नया समाज है के ईश्वर के राइज। यीशु के पहला चार जन चेलामन नियर ईश्वर के राइज, ईश्वर के राज रूपी एक नया समाज बनाए, नया समाज गठन करे लगिन यीशु हमरे के आइज हों बोलाए। हमरे सुगमन यीशु ख्रीस्त लगिन मछरी मरैया, मछरी ठुरैया है कि आइज हों यीशु ढेर मन के सहायता खोजें जे मन आपा ईश्वर के प्यार के आदमी मन के दिल में उलझे, यानी उनका राइज फैलाए लगिन तैयार आए। आइज भी यीशु बहुत मन के खोजें, ये काम लगिन वो ढेर आदमी मन के खोजें जे मन दूसरा मन के पाप के डहर छोड़े और ईश्वर के डहर में आवे, स्वार्थ के डहर से सच्चा प्रेम के डहर में लाने और जीवन सुधराए लगिन मदद कर पाए। यीशु आइज भी ईसन आदमी मन के खोजें, सेकर से ये काम लगिन प्रभु हमरे मन के सोप खन बोलाते रहे और आइज के सुसमाचार पाठ द्वारा नया तौर से बोलात हैं। अगर हमरे यीशु के लिए बुलाहट, ये नेवता और मिशन काम के ग्रहण करे खोजिल बोले अपन परिवार के रिश्ता, परिवार के संबंध के एको घड़ी लगी और अपन संपैत चाहे जिनिस पत्थर के तन को भाग के त्याग करे पड़ेल। मिशन काम लगे परिवार के रिश्ता और जिनिस पत्थर कुछ ना कुछ छोड़े पड़ेल। आज के सुसमाचार पाठ काहेल की पहला चैतन्य चेलामन पतरस, अंद्रियास, याकूब और जोहन अपन डोंगा और जाल के छोड़लाए। अध्याय 1 वचन संख्या 18 काहेल ये चीज मन उमन के संपत्ति रहे, डोंगा और जाल। फिर हमने पढ़िल की वचन संख्या 20 में उमन अपन आबा जेबिदी के मजूरी कमैया मन संगे डोंगा में छोड़ के उके गुड़िया लाए। ई बात उमन के पारिवारिक और संग साथी के रिश्ता के सूचित करे। अध्याय 1 वचन संख्या 20 में लिखा ये बात चार चेला मन के पारिवारिक रिश्ता और संग साथी संगे उमन के रिश्ता के सूचित करे। एकर माने उमन यीशु के अनुसरण करे लगिन अपन जाल और डोंगा माने चीज वस्तु, आबा जबेदी और संग साथी माने परिवार के रिश्ता और संग साथी मन के त्याग कर लाए। हमार पड़ोसी मन के सेवा करे, समाज और कलीसिया के भलाई चाहे उन्नति करे, सामूहिक भलाई लगिन बोलाल बैठकी में हाजिर होए और आत्मिक कर्तव्य मन के पूरा करे लगिन अपन एक कोटू चीज, समय, घर के काम और परिवार के रिश्ता एक को घड़ी लगिन थानिक छोड़े त्याग करे पड़ेल। गांव और पड़ोसी मन के सेवा लगिन, कलीसिया के सेवा लगिन एक को घड़ी घर के छोड़े पड़ेल, घर के काम छोड़े पड़ेल। पुरोहित और धर्म समाजी मन शुभ दिन लगिन और शुभ समय लगिन परिवार और अपन निज संपैत के छोड़ के यीशु के लिए बुलाहट के पूरा करें। बाकी विश्वासी मन हो यीशु के ये काम लगिन, ये मिशन काम लगिन एक एक बेर अपन परिवार के रिश्ता, घर के काम, बुद्धि ज्ञान और चीज वस्तु के कुछ कुछ त्याग करे लगिन बोलाल जाए। कारण कि सुसमाचार खाली फादर सिस्टर मन लगिन ना लगे, वो सब मन लगिन है के का हमरे मन ईसन त्याग के खुशी मन से कारिल की, ईसन त्याग के खुशी मन से कारिल की। एक एक बेर यीशु के मिशन काम चाहे सेवा के काम लगे अपन घर के आदमी मन चाहे संग साथी मन के उत्साहित करे के बदले क्यों क्यों मन वो मन के ईसन काम करे लगे माना करें जे कान क्यों एक जन के गांव के चाहे मंडली के मुखिया बनाए लगिन, यानी गांव और कलीसिया में अगुवाई काम लगिन चुनल जायल से खान ओकर घर के आदमी के माना करे और माना करे के बात मन के कौन कौन गांव और मंडली में दिसे और वो बात मन हमार अगुवाई सेमिनार के चर्चा में आई है। क्यों क्यों मन समाज और कलीसिया के सेवा काम के अपने मन है, अपने मन हो करे नहीं खोजे और दूसरा मन के हो करे नहीं देवे। क्योंकि मन समाज और कलीसिया के सेवा काम के अपने मन तो नहीं करें, दूसरा मन क्यों करे मना करें। एकर कारण का होए परल? होए परल वो मन कलीसिया चाहे गांव में अगुवाई काम कर ले, अपन घर के काम नी होवी सोचे, माने घर के काम छोड़े पड़ी सोचे, चाहे उसन काम कर ले दूसरा मन से निंदा बदनाम सुने पड़ी, गोइट सुने पड़ी सोचे। क्यों मन माई बाप मन, क्यों माई बाप मन डरत रह माई अपन जवान बेटा बेटी मन के समाज सेवा कार्य देले, समाज अपन जवान बेटा बेटी मन के समाज सेवा काम कार्य देले वो मन डाहर बेड़ाए परे के जाने उसन सोचत रहा भाई की। आज कल सरकार और कलीसिया दुयो पर से महिला मन के विकास और अगुवाई लगे कई नोटू कदम उठाल जाए, जैसन कि सभा समिति में महिला मन के हों भाग लेके और भार देवे और सामाजिक उन्नति और सामाजिक बुराई के दूरीकरण काम में महिला मन के हों भार देवे। जेखन आयो मन महीना में एक को बेला लगिन घर के बाहर जाई के ईसन काम में अगर भाग ले गए सेखन आबा मन अगर रोक टोक कर पाए होले यीशु के मिशन के हैं रोक टोक करें लेके बुझाए। और एक बेर कहत हूं जेकन आयो मन महीना में एक को बेला लगिन घर के बाहर जाई के ईसन काम में भाग लीजिए सेखन क्यों क्यों आबा मन शुभ मन नहीं अगर रोक टोक कर पाए होले यीशु के मिशन के हैं रोक टोक करें लेके बुझाए। ये लगिन कि यीशु के मिशन खाली मर्दाना मन के नी देवल चाहे, मर्दाना और जनाना दुयो जन के बराबर मिशन काम सोईप देवल चाहे, मगर जरूर इके दुयो जन अलग अलग ढंग से पूरा करें। आयो मन आबा मन लिखे शुभ समय बाहर जाए नहीं पारे, कारण कि वो मन के मिशन काम परिवार में बगरा है, यानी छुआ मन के बेस देखभाल करे, मगर इकर मतलब ये ना लगे कि वो मन खाली घर के काम कर पाए। कभी कभी वो मन के घर के बाहर हो प्रभु के मिशन काम लगिन खुशी से छुट्टी देवे चाहिए और वो मन के काम के बाकी मन के करे चाहिए, माने घर में आयो मन के काम के दूसरा मन के करे चाहिए। अगर सो मन खाली अपन अपन सुविधा के सोच पाए बोले यीशु के चेला मान लेके अपन बुलाहट पूरा करे लगिन त्याग करे के सवाल कहाँ है, सवाल कहाँ उठेल का? क्यों आदमी अपन समय और घर के काम कुछ समय लगे नहीं छोड़ी बोले यीशु के बुलाहट और उकर मिशन काम कैसन पूरा करी? अगर ये कोटू मिशन नहीं करी बोले अपने के यीशु के चेला काहे के लायक कैसन बनी? अगर कोई एक ख्रिस्त विश्वासी यीशु के मिशन लगी एक कोटू फिक्र नहीं करी, खाली अपन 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 तपन चले खोजी बोले यीशु के चेला काहे के लायक कैसन बनी? विनती, हे आबा ईश्वर, हमरे के ऐसन उदार दिल प्रदान करो कि हमरे रार बेटा यीशु के देवाल मिशन काम के पूरा करे लगिन, यानी समाज और कलीसिया के सेवा काम लगिन खुशी मन से अपन कुछ जिनिस पत्थर समय बुद्धि और घर के काम त्याग करे परब और जे मनी काम के करें से मन के उत्साहित करे परब। हे आबा, हमार सेवा द्वारा रवरे के राइज ये धरती में आओ। आमीन।